सै। ये परिवार आले मन्नै तेरी पूजा भक्ति भी ना ढंग तै करण देते। नू कहवैं सब कुछ ढोंग हो सै। माता रानी, कुछ इसा चमत्कार कर कि ये तेरे पे विश्वास करण लाग जां। माँ, मैं घणी दुखी हो रही। बस एक तो जो भी कुछ सै, तेरे हाथ में सै, तू ए संभाल सकै मन्नै। हाँ ए सोनिया, आज तू तड़के की आड़े जोत बत्ती के आगे बैठी सै, घर के किमे काम भी होया करै कि नहीं, अपना ही आड़े बैठे बैठे टाइम पूरा कर देगी तू। माँ, नू छोह में क्यां तै हो रही है? पूजा पाठ ही तो करूँ घर की सुख शांति खातर। तू पूजा पाठ करे, काम तै लुकी बैठे, नू बता दे मन्नै। पूजा पाठ 2 मिनट के होया करै, ये कितना टाइम तो उनका खतरा है, जो कती ठाली हो घर तै फालतू। माँ, तन्नै तो राजी होणा चाहिए कि तेरी बहू पूजा पाठ में कितना ध्यान राखे सै। बेबे, अपणे पूजा पाठ में इतना इतना टाइम ना लाग्या करै, अपणे चुप दे लगाई जोत अर लाई धूप बत्ती, जोड़े हाथ जयराम जी की। तो माँ, के हो गया? घर भी राजी, परमात्मा भी राजी। परिवार खातर ही तो मैं करूँ सूं। बेबे, अपणे बसते घर में नहीं कितनी बार टाइम ना दिया जावे। माँ, मैं काम नै नाटी थोड़ी ना हूँ। हाँ, अपना पूजा पाठ कर लेण दे, फिर काम भी कर लूंगी। चाल, अपना काम कर ले, सारा काम तन्ने पड़्या सै। तड़के तड़के तू नहा धो के आड़े बैठ जा सै। ठीक सै माँ, तू चाल, मैं आऊँ हूँ। देख ले माँ, जो भी होण लाग रहा है, तेरे आगे होण लाग रहा सै। ये मेरे बस की कोई बात ना रह रही। इब जो कुछ करना है, तन्ने करना है माँ। देख ले माँ, मेरी सासू मेरे कितने ताने मारे हैं। नू भी ना देखती, आज बरती हूँ, सारा काम करण लाग रही घर का। बस नू ए तो कही थी कि मैं फल फ्रूट मंगवा दूँ। नाटगी साफ, के तेरे ढोंग सैं, कुछ कोन्या बरत बरता में धरया। घर का काम करया कर, ये करया कर, वो करया कर। सासू भी ताने मारे, नणद भी ताने मारे, अर आदमी, आदमी तो किसी बात की हाँ ना करता। माँ, मैं के करूँ, कित जाऊँ मैं? माँ, तू ए बता, मेरी के गलती है? बरत करना कोई गलत बात सै के? अच्छे तो इनके घर के सुख शांति खातर पूजा पाठ करूँ, उसमें भी ताने सुणन नै मिले हैं मन्नै। माँ, मैं के करूँ? किस तै कहूँ जाके? के मांग्या था मैंने इनते? प्रसाद तो मांग्या था, फल फ्रूट तो मांगे थे, ताकि तेरी पूजा पाठ में कोई कमी ना रहे। पर माँ बात बात पे ताने मारे जा सै। सुकून तै बरत भी ना करण देती तेरे। माँ, इब इसा कोई चमत्कार कर कि ये भी तेरी भक्ति करण पे मजबूर हो जां। कुट्टे करम आली, रो ले बैठ के नै, कामचोर तू। काम कर ले खड़ी होके, अड़े बैठ गी तड़के तड़क तू जोत के आगे। खाण के चक्कर में ना रह तू बरती, क्यां खातर रो, म्हारे के कोई मर गया? जीजी, तू ये बात क्यों कहवै सै? मैं ठीक कहूँ हूँ। सारे मेरे पर चढ़न लग गए। मन्नै इसा के कर दिया? पूजा पाठ तो करी सै। इतनी इतनी वार आकर पूजा पाठ, जोत लगाई, अपना काम कर ले, तो डोबरे पड़े। काम तो मैं कर लूंगी, पर थम मन्नै इस बात के ताने मत दिया करो। तो 2-2 घंटे जोत ना लाग्या करती, खड़ी हो ले, चल काम कर ले, चाल कर ले। चल। या नू छोड़ ले, छोड़ ले नै, आड़ै बैठ के नै। लाग जा माता की पूजा। अरे ये चल लिए, कदे मंगा तेरे खातर केले। कह दे बाबू केले ले, बाबू भी तुम सबको धर रहा है। और दो चार रोटी सेक दे, मुड़ जाऊंगी बाहर एक बार। ठीक सै। ठीक सै। छोड़ ले ना पड़का ना। तेरा इसी। सुणे है के? हाँ। माता के नवरात्रे आ रहे हैं अर वा बहू बरती है, उसका थोड़ा बहुत सामान ला दे, पूजा का होया, किमे खाण पीण का, किमे बणा के खा पी लेगी। पूजा तो वा पहले ही बतेरी लगी रह सै करणे, अर खाण पीण के नाम के ते तमाशे ढूंढ रे रच रही सै वा। अरे ढूंढ रे ना होते, पागल है। हमने तो किताब के ना पाछे यो भी चीज देखी कोन्या। ठीक सै, म्हारे तो कोई बसले ना करे ना, कोई बाग सांसरे में देखी ना। ठीक सै, हमने तो ये बहू चलत्तर करती देखी है, यही। अरे चलत्तर कोन्या, भगवान का नाम लेना तो अच्छी बात हो है। न्यू कहा करे, भगवान का नाम तो काम भी करे जा, भगवान का नाम भी लिए जाओ। काम भी करे। सब काम ना छोड़ के ना तुम मेरे आगे बैठे रहो, तुम बुत बने। फिर काम भी करे है वो, काम कोन्या करती। हाँ, करे सै काम। हैं? माता रानी के नौरते हैं, 9 दिन के हों के आए के पड़े तेरे उसती कि मैं ल्या के दे देगी तो तू चर चर कन हो रही बेलन के सी। तमने कौन सा मेरा न्यारा गूंद के लवा रख्या सै? ये घर के टिकड़े तम खाओ सो अर वे मैं खा सूं। रहण दे, तू वो खा जा सारा माल में, कि मैं ल्या के दे उसकी खातिर। बेचारे 9 दिन के दे नौरते हुए हैं, अरे कदे राम का नाम ले लिया कर, तने तो कदे लिया ना, बहू ने तो लेण दे। ना, हमने तो कदे ना लिए। अपने तो ही धाम छोड़ो ना, और नई लाग लाओ ना। फिर वैसे नई तो बड़ी बात सै। क्या की नई लाग ला दी देवता है ना धोखा। हाँ, माता के तो नवरात्रे करे, सारी दुनिया करे माता के नवरात्रे। ओ ठीक सै, फालतू दिमाग तो खाओ मन्या। ले दूंगी बाबा, तेरे तो राम ना जीत सकता। तो जाऊं खेत में और वो बहू खातर ले आके दे दिए कि मैं। अच्छा, ले दूंगी। हाँ। उसमें तो ठंडा मत हो रहा सुबह। क्या हो गया माँ, किसे चिंगर रहे थे तम? एक के चिंगर रहे थे, भाई बात सै सारी है ना, यो और उसका ऐसा ठंडा माटी हो रहा है। न्यू ले दिए बहू ताई, बहू बरती सै ताई, फल फ्रूट ले दिए ताई, पूजा का सामान ले दिए। पर माँ, ये मेरा बाबू से की मेर लेवा है, ठीक है? आज ते अपना घर कोई बरती नहीं रहा, या रहन लगी बरती ने नई लाग लगा के धर दिया। एक बरत जब हुआ है बात सै, एक पहला का रह ले, एक आखिरी का रह ले, बस बात खत्म थी। दो बरत थोड़े थे। सारे ने कदे सेब चाहिए, कदे केले चाहिए, बेरा ना माता के बरती रहे है या खान की बरती रहे है। ये नए नए डोंडरे दुनिया करे सै, बेरा ना वही बात सै, भगती न करेगी बस ये। ओ है करे, सांझ तड़के ले लिया राम का नाम, ये सारा तड़के 2 घंटे तो जोत जोत में लगा दे। हाँ, ये नए नए छेछर करने आ रहे सै। हमने तो कदे देखे ना, ना हमने कदे करने आए ये। माँ, और बात न तू छोड़, वो बुआरी, बुआरी पड़ी काटनी, कासण, कासण पड़े मांजने, इतनी रोटी भी ना पड़ी, गप खराब लाग रहा है, वो नंगड़ भी बाव का रोटी खान। ठीक सै माँ, तू करड़ी नहीं होगी ना, इतना काम कौन चल रहा है? एक बरती ना, या फिर क्या बरत सही है इसका, जा। ठीक सै, मैं देखूं सूं, मैं कहूँ ना जाकर ने। ठीक सै। बबीता है? हाँ भाई। के बात है? कुछ ना भाई, लोटी थी थोड़ी बार। वा कित गई तेरी भाभी? वा, उसने आलू छोलन लगा के आई थी। वो माता का मंदिर में बैठी रह सारी है। ओहो, उसने भी खा लिया खून। 2-2 घंटा बैठी रह मंदिर में। के मंदिर में? माता का। कित सरी हुआ? बाहर थी, आलू छोलन लगा के आई थी उसने। ओ भगवान सुना है के? नू ना सुना, ना रोंती होगी, उड़े बैठ के मंदिर। हाँ, रोंती। के कहते जी? तू के मैं न्यू तो देख लिया कि घरा को आवे है, जावे है, कि मैं पानी, कि मैं कुछ भी नहीं, तू 24 घंटे मंदिर में पड़ी रहे है। जी, फिर मैंने कौन सा पाप कर दिया? सारे मेरे सिर पर चढ़ गए। तू के मैं किसी और ने भी देख लिया कर आड़े। तो जी ना देखे, पूजा में लाग रही थी यार, ये पे तो आलू छोल का आई सूं। आलू छोल का आई है तू, आलू घर का काम कर लिया कर के मैं। जी, माता की जोत लगा रखी सै, उसमें घी घा भी डालना पड़े सै, 2 मिनट बैठ जाऊं। देख कितनी जबान लड़ा मेरे भाई का आगे, शर्म नहीं आती? इसका के सह शर्म है? ये तो तारे के धर रखी है कत्ती, डांगरा का ना, ढोर का ना, झाड़ू ना, पोछा ना, घर में के टेम हो रहा है, तने बेरा है? रोटी बना ली? जी बना दी, आटा लगा रखा। बना दूंगी के? आटा ला रखा तेरे। और जल। क्या हो गया रे नंगड़े? क्या हो गया? क्या हो गया? जी, क्या हो गया? नंगड़े, क्या हो गया? दिखा। हाँ, दुख गया मेरा तो, यो क्या हो गया? क्या हो गया इसका? यो तो हल्लण भी लग गया। मैं पानी लेके आऊं। पानी के माँ ने लिया, बुला के तोड़ी थी। ठीक है। क्या हो गया यो? हाँ। नंगड़े, क्या हो गया भाई? दिखा। क्या खुशी मिली? माँ देखिए, क्या हो गया? क्या हो गया? अरे, चलो बाहर चलो एक बार, गर्मी हो रही है यार। ले बाहर उठा ले, सुना, बाहर ना खुले, बाहर भाज गए। देखिए, मेरा तो क्यों हो गया? चलो, चलो, मैं डॉक्टर ले आऊं कोई। बबीता, बेटा, तू बात कर, बाबू ले बुला के ले। ले, मैं डॉक्टर को ले आऊं। इसको ऊपर कर दे इसके। जो डॉक्टर ले बुला के बात कर। ये हो गया एकदम मेरा ना, ये हाथ, यो के कर दिया? अरे क्या हो गया लंगड़े एकदम तै यो? अचानक ही हो गया माँ। के खाया था सोने ने? माँ, कुछ भी ना खाया। ये क्या हो गया? क्या हो गया? ये ना क्या हो गया एकदम तै? अरे लंगड़े, उठिए बेटी एक बार। न्यू करे, इन्हें न्यू करे बेटी, एक बार उड़े ले जा, माता रानी के मंदिर में ले जा, जा। हाँ एक बार। बाबू। माता रानी क्या करेगी बाबू, इन्हें डॉक्टर को दिखा ले। तुमने ना बेरा, थारे तो एक बीज बोए उड़े बिघन है, ले बेटी ले जा एक बार। चल एक बार उठ। चलो। चमत्कार है। और ले जा मेरी बेटी एक बार, चल। के बेरा माता रानी कोई चमत्कार ही कर दे। हाँ बेटी, ठीक है, तू भक्ति में शक्ति हो है, ठीक है। और चाल इन्हें माता का मंदिर में ले चलांगे। माता के मंदिर में क्या धरा सै, डॉक्टर ने बुला ले ना। माँ, आज तो मेरी बात पे विश्वास करके देख ले, बाबू सही कह सै, भक्ति में बहुत शक्ति हो सै। अरे या बहू भूखी प्यासी व्रत लाग री करने, उड़े तो ठीक होगा, यो घणी ना बोला, थारा एक करया करम है यो। बाबू ही ना हाथ था इस पे। तुमने कदे भगवान का नाम लिए ना। चल बेटी, ला हाथ इसके, चल रे लंगड़, खड़ा हो बेटा। चल बबीता। चल बेटा, चल बस आगे, लौट जा बेटा, सीधा। कूदा लौट जा नूंगा। बस बेटी, नूंगा करो, जा ठीक। ये मारी भाई। ठीक हो गया भाई तो। क्या हो गया बाबू, क्या हो गया? अरे, लंगड़े। क्या हो गया था बाबू? क्या हो गया बेबे, क्या हो गया? ए भाई, तने इस बार था, खतरा क्या दांत हो गया था रे। माँ, ए भाई ठीक हो गया। बाबू, ए भाई ठीक हो गया। ये बड़ी कांदल बात बेबे। जी, मन्ने तो कुछ ना करया, मन्ने तो माता रानी की भक्ति तो करी सै, पर सब कुछ करणिया तो उसके हाथ में सै। देखो, ऊपर तो भगवान नहीं आया करता, बंदा का मैं भगवान आ रहा है, देवी माई तेरे माई। अर मन्ने माफ कर दे भगवान, मन्ने तो बरती बासी पे हाथ ठाया, उसका नतीजा था यो। अर तेरी भक्ति ने माता रानी ने उस तरह देख, शुक्र हो गया लोगों ने। बाबू, माँ। हाँ भाई। देख, ये हुआ है ना, भले घरां के संस्कार। अरे मैं तमने रोया करता ना रे, या छोरी भी, अर तू भी, अर तेरी माँ भी, इस बहू की गेल पड़ी रहते। देख लो, भक्ति की में शक्ति न्यू होया करे। बाबू, कोई बात ना, बात बोली, इनका कर लागी, और माता रानी की दया से। जय हो माता रानी, हे माता बोलो साचे दरबार की जय। भाभी, मन्ने भी तू माफ कर दे, मन्ने भी तो जुल्म करे हैं। मन्ने तो कोई बैर कोनी। राम राम जी सारयां ने। हमने या माता रानी की जो वीडियो बनाई, देख के कमेंट करके जरूर बताइयो कैसी लगी। हाँ, ऐसा किसे घर परिवार में नहीं होना चाहिए जो इस बहू के साथ होया है। भगवान का नाम लेना तो बहुत ही अच्छी बात है, उसमें खर्चा कोनी लागता, ना म्हारी जीभ घिसती। जैसे कि भैया बीरबानी अर भाई या छोरी के माता ले रही है, के जोत ले रही है ना, अपने देवी देवता ना मानो, अपने घर बार में सुख शांति ल्याओ और मिलजुल कर रहना चाहिए। किसी को ऐसे सताना नहीं चाहिए जैसे या बहू सताई गई है इस माता रानी के नाटक में, क्योंकि या थी माता की भगतनी। छोरे का लकवा लग गया, माता के दरबार में ले आए, मन्नतें मांगी, हे माता रानी ने ठीक कर दे, ठीक कर दे। माता रानी ने तुरंत चमत्कार दिखा दिया। जो सच्चे मन तै भक्ति करेगा, उसकी जय जयकार हो जाएगी और अन्न धन के भंडारे भरे जावेंगे। और भाई, वीडियो ने लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताइए। और हाँ, अगर कोई बरती है तो उसका साथ देना चाहिए, ना कि उसकी ताने देने चाहिए। ये बहुत बड़ा पाप हुआ है और ना ही कदे गलती तै हाथ ठाणा चाहिए। अरे भाई, घंटी का बटन भी दबा दियो और बेल आइकन का बटन भी दबा दियो, ताकि नई नई वीडियो आपके पास आती रहे। इन्हीं शब्दों के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।